प्रिय भक्तों, आज हम आपको माँ बगलामुखी का एक ऐसा शक्तिशाली मंत्र सुनाने जा रहे हैं जिसका अगर आपने नित्य नियम रूप से 108 बार जाप कर लिया या सुन लिया तो आपकी सभी मनोकामनाएं पूर्ण होंगी। आप रोगों से मुक्त हो जाएंगे। अगर आपके सर पर कर्जा है या आप कर्जे से जूझ रहे हैं तो इस मंत्र का जाप करने से आपका कर्जा मुक्त हो जाएंगे। और अगर प्रिय भक्तों आपने इस मंत्र का 108 बार नित्य नियम रूप से जाप कर लिया तो आपके सभी शत्रुओं का नाश हो जाएगा। जितने भी आपके शत्रु आपका बुरा चाहते हैं वह उल्टे मुंह पड़ेंगे और आपके शत्रुओं का विनाश हो जाएगा। और माँ देवी की इस मंत्र के जाप से आप पर कृपा बरसेगी। वह आपको धन धान्य सुख समृद्धि की आप पर कृपा बरसाएगी और आपका वैभव और भी बढ़ेगा। तो चलिए भक्तों, इस मंत्र का जाप करें और सुने। ओम बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। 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 ओम
बंगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ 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 बंगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बंगलामुखी
देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी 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 देव्य
ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै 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 ह्रीं ह्रीं
क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।